हेलो दोस्तों, हम है भोजपुरिया तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज बड़का। त रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी त का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। चलिए वीडियो शुरू कइल जाओ। काराकाट लोकसभा सीट के लेके चर्चा पूरा यूपी बिहार में गुजरत बा। काहे से निर्दलीय प्रत्याशी पवन सिंह और एनडीए उम्मीदवार पूर्व मंत्री उपेंद्र कुशवाहा में जबरदस्त मुकाबला होता। पवन सिंह के ऐसे पहले भाजपा आसनसोल से टिकट दिले रहे, लेकिन पवन सिंह ओजू से चुनाव लड़े से इनकार कर देना। पवन सिंह के जब नामांकन भइल तो ओमे लिखले बाना कि हम बिहार संस्कृति शिक्षा बोर्ड से 2004 में 10वीं पास कैनी। अपनी चुनावी हल्फनामे में अपनी संपत्ति के भी जिक्र कैले बाना। आज जानल जाओ कि पवन सिंह के पास कितना संपत्ति बा। पवन सिंह के कुल संपत्ति के बात कैल जाओ तो ऊ नामांकन पत्र में लिखले बाना कि उनके पास 11.7 करोड़ बा, यानी कि 11,70,50,000 के संपत्ति के मालिक बाना। पावर स्टार पवन सिंह के गाड़ी के बहुत शौक बा। उनके पास 20 लाख रुपया के टोयोटा फॉर्च्यूनर बा। एकरी अलावा 25 लाख के एगो टोयोटा इनोवा हाई क्रॉस बा और करीब 95 लाख के एगो रेंज रोवर बा। पवन सिंह के पास कुल 1,39,75,000 के गाड़ी बा, ओमे से एगो स्कूटर भी शामिल बा। और बात कइल जाए प्रॉपर्टी के तो पवन सिंह के नाम पर एगो फ्लैट लखनऊ में बा और 4 गो फ्लैट मुंबई में बा, जेकर कुल कीमत 5 करोड़ बतावल गइल बा। एकरी अलावा पटना और यारा में 1 करोड़ के जमीन बा। पवन सिंह के पास 350 ग्राम सोना बा और नामांकन पत्र में उ कर्ज के भी शामिल कैले बाना। उ बतेना कि मुंबई ICICI बैंक में 50-50 लाख के 2 गो लोन बा भरे के।